की जय। भले 7 साल के लइका हे, लेकिन 2.5 किलो भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ कोई भात लगा, वो टीन में एक ठन सीथा नइ छोड़िस, न वो कढ़ाई में एक ठन सब्जी के फोलका नइ छोड़िस। सब ला उलद दिस, खाइस पीस, संकरी लगाइस, फेर जंगल डहर चल दिस ददा। उमा कहूँ मैं अनुभव अपना। वो माता मन स्नान करे ल गे हे, जम्मो भात साग ला जतका रांधे रिहिस तेला खा दिस गा, अउ खाइस अउ फेर जंगल डहर चल दिस। ए मन आइन 2 बजे, सबले बड़े, हव, जेठानी रहय ते कथे, "तेल वेल नइ चुपरन रे, पहिली खाबो तब।" त सबले छोटे देरानी रहय ते खुसरिस रसोई में, अउ रसोई कुरिया में जाके देखथे, त उहाँ तो भात नइ हे, साग नइ हे। दीदी कथे, "काय?" "सब ला कुकुर चांट डारिस या।" कथे, "वो तो बड़े कुकुर हे, संकरी ल हेरइया कुकुर हे वो।" अब पतरी ल देखिस तहां समझ गे, ये कुकुर माकर नइ होय दई, ये हरे काम न काज के दुश्मन अनाज के। एक कांवरा छोड़ देतिस या, सब ला खा दिस। ओकर छोटे देवर लइका, 2.5 किलो खवइया, भले 7 साल के लेकिन 2.5 किलो खाय, नाने चन टूरा लेकिन पेट ह ढुढुक ले रहय। त गा कई झन अब्बड़ खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भौजी मन अब 2 बज गे हे, हे नी? अब बर्तन भाड़ा मांजत ले 4 बज गे, काला खाइन? रात के इकट्ठा खाइन गा। अब 1 दिन, 2 दिन, 3 दिन थोरे वो, 15 दिन बीत गे। 15 दिन एक जुआर के भोजन ल पा दे वो ह गा सब ला। ये भौजी मन हलाकान हो गे बहिनी, अइसने रही त हमन एक एक जुआर खवाई मरिच जबो निया। त कइसे? ये लइका रही नहीं त हमन रबो। आ जान दे, अपन अपन घर वाला ल कहू कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुनता बांध डारिन पांचों देरान जेठान, कमा के आइन गा ओकर घर वाला मन रात के, अउ रात के आइन त खाइन पीन आराम करत हे, जइसे आराम करे ल धरिन ना, ओतकी जुवार कहे लग गे, हाँ, हमन नी रहन किहिस गा। ओकर घर वाला सुतत रहय ते रटपटाक उठ गे। कइसे बिहाव हो का हे, का कथे? उसने वाला नी दई त कइसे? वो लइका ल निकाल, काम न काज के दुश्मन अनाज के। अइसे कइसे गोठियाथस वो? दई ददा ह मर गे, हमन बड़े भाई मन पिता के बरोबर हन, अउ तुमन भाभी मन ह महतारी के बरोबर हो। अउ लइका ल निकाल देबो त कहाँ जाही? कथे कहाँचो जाय दई। उसने वो लइका रही त हमन मरिच जाबो। हमर एक एक जुआर खवाई में ब्लाउज ह ढीला हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोतिन गा, माता मन पिता मन ला जल्दी मना डारथे। हाँ, उनकर मन कर अब्बड़ दिमाग। नी लेबे, अइसे कहिस ते गय। अउ अच्छा जुवार कथे ओमा, जे दिन कहीं लेवाना रही ना, हव, पिताजी मन बर अघवा के भोजन के व्यवस्था कर दिहू। त गा, आन दिन जे समय में नी खात, ते समय में पानी दे दिही। लेन खा ले, ले तहान बइठे रहो। रहन वो कनी खाना जुड़ा जही। अघवा के दे दिही, पानी दिही मीठे मीठ। अउ एके कांवरा खाबे तहान ओकर धुके ल बइठ जही। हे नी? एके कांवरा खाबे तो मुंह भात ह भरा हे, अउ कही, उनकर घर तो लिस हे। गोलूबंद नी लेबे कहे। हे नी? हव, हार लेबे कहत हे। त तोला हव कहत बने, नहीं कहत बने। हव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त ओतका जुवार मुड़ी ल अइसे हलाथे, अइसे हलाथे त हव ह झलो खाव हे, नहीं ह झलो खाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन मनई डारथे। ये छोकरा मन, हाँ, के बात ल बोले लग गे, वो लइका ल निकाल, तुमन कइसे गोठियाथो वो? अउ सुते ल धरिन, अउ कोचके गा ओला। अई वो निकाल, अई वो कमा धमा के आहे तो कराई वो मरत रही वो। तोर मुंह टार बिहनिया बोलबोन किहिस ओ। अउ सुत उठ के लइका फेर चाय पी के निकलत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार पांचों भाई खड़े हो गे अउ लइका ल कहे लग गे, अरे भाई, भले भोजन ल पाथस ते पाथस भइया, घर के काम ल कर दे कर जी, तोर भौजी मन शिकायत करत रही। तब तो लइका कहे लगे, बड़े भइया, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये जगत तो सपना है भइया, और उसके लिए क्या कमाना किहिस गा। ओकर भाई मन सुकुरदुम हो गे, त हमन अतका नौकर लगेन ते फोकट रे, बिना कमाए कोन भोजन दे दिही? अतका में त मौका मिल गे ओकर भौजी मन ला। टाप ले ओकर डेना ल धरिन अउ डेना ल धर के निकाल दिन गा। जा, तोला जिहां बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे। ये हमर घर ले निकल कहिके डेना ल धर के निकाल दिन। भड़ंग ले कपाट ल दे दिन गा। लइका रो डारिस। दई ददा मर गे जी, अउ तुमन हा मोला निकाल दू, मैं कहां जाहूं? कथे, जा, जा, जिहां तोला बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे, इहां रहना तोला सुलभ नहीं हे। चल, कपाट दे दिन, दसो भइया भौजी मन खुसर गे। लइका ओतकी जुवार भगवान के कथा सुने हे तेला याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा कहूँ मैं अनुभव अपना। सत हरि भजन जगत सब सपना। उमा कहूँ मैं अनुभव अपना। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा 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 है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका चौपाई याद करे लग गे। अब याद करत करत रोवत रहय ना, ते आंसू ल पोंछ लिस गा। एकरे सेती शिव जी मोला कहि दिस, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर, वो लइका नदी तीरे तीर चले जात हे, बड़े जान आश्रम। हाँ, हे नी, राम जानकी के मंदिर हे, हनुमान जी, शिव जी अउ सब साधु मन, हाँ, पूजा पाठ करत हे। बड़े महात्मा रहत हे, इसने माला धर के बइठे रहय गा। ए दे, हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। आँखी मूंदे हे, माला जाप करत हे महात्मा ह गा। उही लइका देखिस अउ मंदिर ल देखिस त महात्मा ल पाँव परिस। प्रणाम बबा, कथे, खुशी रह बेटा। कोन गाँव रथा? मोर गाँव आव नइ हे गा। निकाल दे भइया भौजी मन, काला गाँव ल बताही। मोर गाँव आव नइ हे, त कइसे आय हस? कथे, भगवान के घर हे कहिके आ गेंव बबा। संत महात्मा मन मंदिर देवाला ल भगवान के घर समझथे। हाँ, ले रहि जा, बइठ, बइठ, बइठ। का बूता करथस? का बूता करथस किहिस तब लइका कहे लग गे, वाह, कहीं बूता नइ करों भाई। महात्मा कथे, कहीं बूता नइ करबे त आश्रम में कइसे रबे जी? आश्रम, श्रम मतलब मेहनत। कइसे? तब तो लइका कहे लग गे, ये जगत तो सपना है महाराज, इसके लिए क्या कमाना? उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये जगत तो सपना हे गा, अउ उसके लिए क्या कमाना? वो डढ़ियारा के दिमाग खराब हो गे बबा। हमन साधु अन ते मन मेहनत करथन, अउ ए लइका मोला चौपाई सुनात हे, कइसे करों? महात्मा कहे लगे, देख बेटा, भले घर में काम मत करबे जी, लेकिन ये भगवान के घर हे, आश्रम, श्रम मतलब मेहनत। अब इहाँ भगवान बर तो कमाए लागही, हमू मन कमाथन। अइसे किहिस तब लइका कथे, उसने बात हे गा? कथे, हव। अइसे किहिस त लइका ल कहे लगे, त का बूता करहूँ मैं इहाँ रहूँ ते? लइका ल देख के कहे लगे, बेटा, एक ठन बूता करबे? कथे, का? दू चार ठन गऊ माता हे जी हमर आश्रम, ओला चरा देबे। अइसे किहिस गा, लइका सोचिस, गाय चराए में त मेहनत नइ लागे, गरवा ल ढीलना हे चरही, एको ठन हरही रही तेला खड़पड़ी मड़पी पहिरा देना हे। हाँ बाबा, ले चरा दूँ। महात्मा कथे, त कतका लेबे चरवाही? वो लइका कथे, मैं पइसा कौड़ी नइ लेंव भाई। त का लेबे? पेट भर भोजन, अउ अंग ढांके बर कपड़ा। वो महात्मा खुश हो गे। आन दारी चरवाहा लगांव त वहाँ चार गाड़ा लागे रे। अब ये कथे खाना अउ कपड़ा बने सस्ता मिलत हे। वो पंडित उसने सोचत हे महात्मा, हाँ, अउ लइका कहे लगे, फेर दे, कइसे? मोर खवई ह जादा हे किहिस। मोर खुराक जादा हे। कइसे? कतका खाथस? 2.5 किलो। दोनों जुआर में एक जुआ अउ दोनों जुआर करके बरोबर 5 किलो किहिस गा। महात्मा कथे, दू गाड़ा तेकर खवईच में चल दिही ददा। ले रहि जा, दू गाड़ा बाँचही। हव, त मैं कते कर सुतहूँ गा? कथे, दिन भर तो ते वहाँ जंगल में रबे जी, रात के आबे त ई दे मोर पलंग लगे हे तेकर खाल्हे में। हव। पलंग लगे हे तेकर खाल्हे म सुत जबे। कथे हव बबा किहिस। रात के भोजन पाइस, अउ भोजन पाके महात्मा सुते रहय तेकरे पलंग के खाल्हे में सुत गे। रात बीते लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। रात बीते लग गे, 4 बजे रात के महात्मा मन सब उठ के स्नान करे ल चले जात। वृंदावन में जाबे त राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। रिक्शा वाला मन कथे राधे राधे, ओए, राधे राधे कहे। तोला घुच कहिके नइ कहय वृंदावन, राधे च राधे। अयोध्या में चल देबे त सीता च राम। स्नान होगे सीताराम, भजन होगे सीताराम, हे नी, कहाँ से सीताराम? अइसे सीता च राम हे सब। अउ कांसी में जाबे तब बम कथे, बम। अखाड़ा मन में ते रेलवे स्टेशन में बम कबे त भागही नहीं, गड़बड़ हो जाही। रेलवे स्टेशन में उतरत हस बनारस में, अउ बम कहि देन ते, वो कहाँ कुहाँ पैसेंजर ददा सब भाग दे, वो रेल चरइया नहीं रहा। बम के देखे सब, हे नी, गोल हो जाथे। अखाड़ा मन में जाबे, साधु आश्रम मन, हमन सब जान, अउ जाथन त हमन कोनो जगह नहीं, साधु आश्रम में रुकना हे। अउ साधु आश्रम में जाबो तब वो देखही चुआ चंदा ल, तहन वो साधु मन कहे लगे, "कहाँ से बम?" "छत्तीसगढ़ से बम।" "कौन आश्रम से बम?" "सिरकट्टी आश्रम से बम।" वो बमेच बमे। त गा, बेटा ल चिल्लाही, "ए बेटा बम," कहे, "का ददा बम?" कथे। त गा, सबले बड़े बम तो शंकर जी हरे ना, ओकर ले बड़े बम अउ कहाँ पाबे ते? तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने वो। त काला वो कथा सुन। सब ला हाथ टांगना हे जोरदार, ताली बजा। उसने मुंह फार रथे मोर डल्ला। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे। सब ला गाना हे दाई ददा हो जोरदार। कहूँ माँ, ये मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो हे, वहू मन तो प्रसाद खाए हे। सब ला भजन करना हे जोरदार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। लइका उकर पलंग के खाल्हे म सुते हे। 4 बजे महात्मा मन उठ गे, सब स्नान करे ल जात हे। सीताराम, राधे श्याम, हर हर महादेव। महात्मा झलोक उठिस गा, 4 बजे के बाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अउ उठिस त लइका सुते हे, लइका सुते हे तेला, हे? बंटी सोनी के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। शयन करे रहय अउ लइका जइसे देखिस त सुते हे लइका, कभू 4 बजे नइ उठे ते उठ जाही वो। महात्मा कहे लगे, "अरे उठ ना रे।" लइका पुट ले देखे त अंधियार, 4 बजे, फेर गुरु मुटु हो जाय। "अरे उठ ना जी, सब झन नहाय ल जात हे।" वो लइका उठ गे गा, "काय गा?" कथे, "नहाबे?" "त मैं अभी नहा का करहूं, तुमन नहाव जाव, साधु हो तो।" अइसे कि, अरे तब गइया चराय ल जाबे का जी, नहा खोर ले तहाँ। तें नइ जानस महाराज, कइसे? मैं अभी ले नहाहूँ त मोला का फायदा? अब अभी ले नहा डारे रहूँ त का फायदा? कइसे? ओ गइया ह वहाँ लद्दी म दऊँड़थे, बस्साथे तेती जाथे, त अभी नहा डारे रहूँ त का फायदा? त कइसे करबे? हम मुखारी दतोन करबो, सोझ बाय चाय नाश्ता दे, है नी? अउ भात जोरो, हम धरेंगे, अउ उधार नहाएंगे, 12 बजे तहन उधार खाएंगे किहिस गा लइका। अब ले भाई तोर मान। बरस वरस करिस उहाँ ले, चाय पानी पीस, भोजन बनिस तहन महात्मा कहे लगे रसोइया ला, "ए रसोइया।" कथे, "काय गुरुजी?" "ए लइका बर जोर दे भात, ए गइया चराय ल जाही।" अउ 7 साल के लइका गा, ओ रसोइया देखिस एक ठन पतरी ल धरिस, अउ पतरी ल धर के रसोई म गिस, ओ पाछू पाछू टूरा घलोक चल दिस लइका, अउ जोरत रहय भात साग तेन कहे लग गे, ए, हाँ, एती आव, तुमन सामने आव, बलाव, मैं पहिली बोलेंव ना, पाछू मत राखो कहिके। ए पार आव। इमन तो मोबाइल में व्यस्त हे। बड़ा, मैं ओकरे सेती पहिली जवान मन के कथा खोलथों, तेकर कारण उही। बिगड़े हुए स्थिति केवल उंकरे मन के हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ, 26 जनवरी में जय बोलाथन, जय जवान जय, इसने जय बोलाबे गा। गड़बड़ होथे ना। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय, जय। हल्ला नहीं करना, शांति में कथा बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय, जय। अउ हल्ला तो मोला पसंदेच नहीं। कथा में त्रुटि आथे ना, अउ माइंड खराब होथे, बोलइया सुनइया सबके। है नी, अगले साल जनवरी के यूट्यूब देखे हो, अउ रमन पाछू में बइठे हे, रामा बंजारी के, रायपुर के, 10,000 पब्लिक, लेकिन स्वागत नहीं करवइस ओहा, रहा भइया, एकला चलन दे, ये अलकरहा वाला एक हे। हाँ भाई, भगवान के कथा ला कोन बड़े हे बताव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ, यहाँ राजनीति नहीं चले, यहाँ तोर कूटनीति नहीं चले, ना तोर स्वयं के नहीं चले, केवल चलही त ओकरे चलही। अउ हमला वो पसंदे नहीं हे, हम साफ बतात हन। हव। बीच में इंटरफेयर करना ये ठीक नहीं। बोलइया सुनइया दोनों के समय खराब होथे। वो का बोलहूँ कहत रहिथे कट गे, अउ का सुनहूँ कहत रहिथे तेकर मति खराब होगे, गड़बड़ होगे ना। अब फिजूल के बात बोलना पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। है नी? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। कान्हा my dear मस्ताना। टांग ना वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू कराथ। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर लइका भात ल जोरत रहय रसोइया ना, तेला कहे लग गे, कइसे करत हस? कथे, भात जोरत हों। काकर बर? तोर बर। वो लइका कथे, अतका मोर भुरची दक्षिण नइ होय बाबू किहिस। त कतका खात हस? कथे, 2.5 किलो। 2.5 किलो किहिस त रसोइया वो लइका ल देखे अउ टीन ल देखे गा, रांधे रहय ते। 2.5 किलो के ला त हमन माई पीला खाथन आश्रम भर के, अउ ये कइसे? त ते सबो लेग जाबे त हमन काला खाबो? कथे, तुमन इहाँ रहू जी, इहाँ अउ रांध डारहूँ। त कामे जोरहूँ? कथे, टीन सुद्धा जोर, टीन सुद्धा जोरहूँ। कथे, हाँ, वो दाल ला, कथे, लोटा म भर अउ भात के बीच में कोचक दे किहिस। हाँ, गिरही ते रसे रही, बाँचही ते लोटा म रही। रखिया बरी मुनगा, हाँ, जोर दिस साग, लुंगी म बांधिस, अउ लौठी म अरो दिस, गाय ढिलिस, अउ गइया चराय बर चले लग गे दंदा। गइया चराय बर जंगल जात। अजी गइया चराने, अरे गइया चराने, बन को चले भइया, बन को चले भइया। गइया चराने, गइया चराने, बन मन को चले भैया, मन को चले भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। गइया चराए बर जंगल में चले लग गे, बड़े जान मउहा रुख रहा तेकरे खाल्हे में वो लइका राख दिस गा भोजन, अउ गइया चरात। जइसे 12 बजिस हे नदी में स्नान करिस अउ उही मउहा रुख के पान ल टोर के पतरी सिलिस हे, एको कनी थोरे वो 2.5 किलो के भात। साग ल हेरिस, दाल ल हेरिस, भात ल उलदिस, त रात में देखे रहा भोजन पाए रहा त साधु मन संग भोजन, मंत्र पढ़बे ना त प्रसाद बन जथे वो। साधु मन मंत्र पढ़े रहा, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु साहिक मंत्र हे। कभी भी भोजन पात हो ना, त प्रणाम करके पाना। मंत्र पढ़, साधु के मंत्र। साधु मन का पढ़थे? राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंत्र हे। अउ ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा दे। अरे साधु मंत्र नी जानस, ते है नी, ब्राह्मण मंत्र नी जानस, वेद मंत्र, ते कम से कम पांच पढ़ सकथस। आई ते पांव पर ले, हे भगवान, अन्नपूर्णा माता, अइसे कहि पांव पर अर्पण अउ कर खा, त कहाँ पाबे, ओतको टाइम नहीं आजकल तो। आई तहन हऊ, हऊ, कहीं डार दी मरी जाएगा। भोजन ल पवित्र बना लो, वो नी लेके जाएगा, भगवान ह तिही खाबे। त आजकल बड़ा गड़बड़ हो गया, आई तहन हव, अउ कमाए ल जाथे ते मन तो अउ बासी खा ले वो, कहीं तइसे बासी रथे ते गोला झुलाथे। वहाँ स्वर्ग भेजी बिचारी। हाँ, कई झन तो अइसे करथे, अइसे। ओ भतेड़ा बनाथे, चुरमाटी जाथे। शादी होथे त भात अउ गोबर के बनाथे ददा, है नी? कई झन मन जतका बड़ मुँह नी, ततका बड़ कांवरा, भोजन पहिते घुसिया जाथे। अइसे करथे, आधा भात मुँह में, आधा भात अउ थाली में गिरत हे। एकर मुँह नी हमाथे गा, अउ चीर दे के हेकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भोजन पाव, सात्विक पाव। भाई, जतका बड़ तोर मुँह, ततकी बड़ कांवरा ल धर, हाफ बर धरबे गा, लड़े रे के लई। कइसे? प्रणाम कर ले अउ खाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। लइका मंत्र नी जाने, लेकिन अतका जरूर जानत हे कि मैं मंत्र पढ़बे त प्रसाद बन जथे। साधु मन पढ़िन हे, त का मंत्र पढ़ों? वो काला मंत्र जाने? लइका कथे अपन मन से मंत्र पढ़ेंगे किहिस वा। न साधु मंत्र नी जाने, न वेद मंत्र नी जाने। तब भात ल कुढ़ोइस नेट 12 बजे, अउ आँखी मुंदिस, अउ लइका अपन मन से मंत्र पढ़त हे जंगल भीतरी। तब मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।